दरिद्रटा तुमर दर्शन पाइब कहीं नुहे स्वामी तुम्हें निश्चय दर्शन करिब से श्रीकृष्ण मुरारी सुमति ए देखो सुमति देखो मु तुम सखा पाई अति जतन रे साइती रखी थी कौन साइती रखी मो सखा कौन रखिछ सुनिब स्वामी कुह सुनिब नेब साथीरा प्राण ईश्वरा है प्राण ईश्वरा देव कौन है कुंवरा देव कौन है कुंवरा कही कर्णरा है प्राण ईश्वरा है प्राण ईश्वरा सरधा सरलवणी क्षीरी पूरी मुदेनी देइची मुखुदा भजा देइची मुखुदा भजा नेब साथीर हे बांधी कानीर हेतिकी देई कहिबा आम दुख जानाइबा सम्मान राखिण सेठु सम्मान राखिण सेठु अर्थे फेरिबा हे प्राण ईश्वरा हे प्राण ईश्वरा धन्य धन्य तुम्हें सुमति तुम परी पत्नी पाई धन्य हेली मुई बुझी जीवी सुमति मो कन्हई पाखकु जीवी कन्हई पाखकु शुणिल तो स्वामी एह तो भागिनी सुमतीटा तुम सखांक पाई कौन साइती रखिथिला सुमति ए हेउची खुद भजा ए खुद भजा आम कन्हई को परा भारी मजा लगे अनेक दिन होई गलानी स्वामी से मो हाथरू खुद भजा खाई नाहाती हेले स्वामी तुमे द्वारिका जीव ए खुद भजा केवल आम कन्हई को दब आउ काहाकू दब नहीं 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 मु भी आउ कहारी को देखाइबी नहीं देखाइबी ना स्वामी सेठाकू जाई
କହ୍ନେଇ ପ୍ରେମରେ ମଝି ଯାଇ ଆମ କଥା ଭୁଲି ଯିବନି, ଆମ କଥା ମନେ ପକାଇ ଫେରି ଆସିବ ଆମରି ନିକଟକୁ। ଆଉ ଆଉ ଗୋଟେ କଥା ତୁମ କହ୍ନେଇକୁ ମନେ ପକାଇ କହି, ଆରେ ବାବା କୁହ। ଆମ ଦୁଃଖ ତାଙ୍କୁ ଜଣାଇବ, ଆଉ ମୋ ପୁତ୍ର କମଳ କଥା ବି ହଉ କହିବ। ହେଲା ବାବା, ମୋର ସବୁ କଥା ମନେ ରହିଲା। ଆଉ ଡେରି କରନି, ଡେରି କଲେ ଅନ୍ଧାର ହୋଇଯିବ, ମୁଁ ଆଉ ଯାଇପାରିବିନି। ଦିଅ ଦିଅ ସୁମତି, ଦିଅ ତୁମର ସେହି ସ୍ନେହର ଖୁଦ ଭଜା। ପାପ ଏଠି ପୁଣ୍ୟ ଏଠି ତ ଜୀବନ, ହସ ଥିଲୁ ଅଛି ବିଧିର ବିଧାନ। ପାପ ଏଠି ପୁଣ୍ୟ ଏଠି ତ ଜୀବନ, ହସ ଥିଲୁ ଅଛି ବିଧିର ବିଧାନ। ଜୀବନର ଡଙ୍ଗା ହୁଏ ଟଳମଳ, ବଞ୍ଚିବା ପାଇଁକି ନାହିଁ ଥଳ କଳ। ଆଖିର ଲୁହକୁ ଏଠି ପୋଛିବ ବାକି, ଦୁଃଖ ସରିବନି ମରିବା ନାହିଁ, ଦୁଃଖ ସରିବନି ମରିବା ନାହିଁ। ଶୀଘ୍ର ଫେରିବ, ମୁଁ ତୁମ ଫେରିବା ପଥକୁ ସେମିତି ଅନେଇ ବସିଥିବି, ସେମିତି ଅନେଇ ବସି। हे ଗୋପଗିରିଧାରୀ କହ୍ନେଇ ଠାକୁର, ମୋ ସ୍ୱାମୀ ଯାଇଛନ୍ତି ତୁମରି ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ। ଏ ହତଭାଗିନୀ ସୁମତିଟା ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁମକୁ କିଛି ମାଗି ନାହିଁ ଠାକୁର। ଆଜି ଏତିକି ମାଗୁଛି, ମୋ ସ୍ୱାମୀକୁ ତୁମେ ସହାୟ ହେବ। ହଁ ଠାକୁର, ମୋ ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁରକୁ ତୁମେ ସହାୟ। ସମୟଟା ଯେତେ